हाँ बेटा, कड़ै जाओ? तो माँ, बाहर जा के आवां, अर जाती हाण टोक्या ना करै, कितनी बार बता रखी है थारे तै। बताऊं के तन्नै? सुणाऊं? ए बेटी, चुपे को रह जा। माँ। बेटी, मैं तो न्यू ए पूछूं थी तन्नै, अक भई कड़ै जाओ सो, बता के चले जाओ। कोई बात ना माँ, बाजार में जाके आवां, सामान दुआ के ल्याऊं थोड़ा घणा ही। ठीक सै बेटा, मेरी रोटी राटी पो दी सविता? बणा राखी है माँ रोटी, खा लियो थम। बणा राखी मैं रोटी तो, अर किमे जरूरत पड़े ना तो भाभी रही, उस तै ले लियो। ठीक सै। क्यों दुखी हो रही तू? दो दो घर नै बहू रही, बता, आड़ै लाग रही काम करने। बेटा, बैठ जा ना आराम तै, आराम कर लिया थोड़ी बहुत देर, बीमार हो जाएगी। थोड़ा घणा नहीं करूंगी ना तो ये गोड्डे जुड़ जाएंगे बेटा। ए माँ, तब ये लोभ तेरे बेरा नी कद खत्म होंगे। गोड्डे जुड़ जाएंगे, न्यू हो जाए, किमे कोनी हो, आराम से बैठा कर, ठीक सै? ठीक सै। बैठने के दिन सै तेरे। चल इबे, फेर वार हो जाएगी। चलो। ठीक सै माँ। माड़ा सा टाइम तै आ जाइयो बेटा। टाइम तै ही आया कती, सामान दुआ के, चल। बूझण का भी जमाना कोनी रह्या। मैं तो मेरी बेटी तै भी फालतू राखूं हूँ। रोटी तो न्यू कती बणा दी, सै ए कोनी। किम्मे भी कोनी, खाली है सब किम्मे। सृष्टि, आ बेटी, रोटी कोनी पोई आज? के बात, बेड पे बिठा के खुआ दूं? ना, वो सविता न्यू कह थी कि माँ रोटी पो राखी सै, तू खा लिए। अच्छा, देगी सविता ऑर्डर, सुण लिए होंगे तन्नै, फिर बणा ले अर खा ले। आए, दो दो बहू आ री घर नै, मैं रोटी बणाऊंगी? ना, वा तो चली जा बाजार में ठा के झोला, मैं पीसे जाऊंगी आड़ै सारी हाण। तो बेटी, रोटी राटी तो थम ही बणाओगी, और कौन बणाओगा? के बात, तेरे हाथां कै मेहंदी लाग रही है, तू नहीं बणा सकती? मैं बणाऊं रोटी इस उम्र में? ना, नौकर लगवाऊंगी चार पांच तेरे आगे पाछे, वे बणावेंगे, तू क्यां नै बणाओगी? के देखण लाग रही है? किमे ना देखती बेटी। तो फिर वो बाप मरया, उसकी जगह तू क्यों ना मर गई होंदी? मैं भी सोचूं, मैं मर गई होती। सोचे के है, या मैं मार दूं तन्नै, सोचण में क्या होगा? ए सुनीता, ए तेरी माँ बरगी है बस सृष्टि, और मेरी गड्डी बिछण लग रही तू। ना, सविता नै याद कर ले, वाए है तेरा सब किमे। अर इसी थी तो पो के क्यों ना देगी होगा तन्नै? देख कितनी सूधी बणी खड़ी है, जणू या तो किमे करदी ए कोनी, हमें ठंड में लाग रहे इसके गैल। ठीक सै बेटी, मैं पो लूंगी रोटी। ये मगरमच्छ के आंसू मेरे आगै ना दिखावै, काम नै देख के रोवै ना, काम तो करणा पड़ेगा। काम नै देख कर रोंदी कोनी बेटी, छल्ले मेरे घल रहे हैं। ये गोड्यां तै मेरे तै चाल्या जांदा ना, मन्नै मेरी उम्र थी ना, मन्नै खूब धंधा पीट्या था। ऊंची आवाज में बात कर किसनै दिखावै है? आवाज नीची राख। ठीक सै बेबे, कोनी बोलूंगी। एक कूण में पड़ी रहूंगी मैं। कूण में तो आपे पड़ी रहेगी, तेरा काम नहीं करणा पड़े, सारा घर का काम करणा है। नै न्यू बता, ये भांडे सबेर के सिंक में पड़े, इन्हें मांजण तेरा बाप आवैगा? ये बाहर कुत्ता बैठा हो ना, उसनै भी दो रोटी गेर दे है, अर मेरी इसी खरामाटी कर रखी है थमनै। अच्छा, हमने तेरी खरामाटी कर रखी है? अरे तो उतने बढ़िया घर में तन्नै राखण लाग रहे, सोण नै तन्नै बेड मिलण लाग रहा, के चाहवै और तू? अरे, तेरी भाभी भी न्यू ए राखै तेरी माँ नै, हैं? अपणा कालजा पै हाथ धर के बोलण लाग रही है तू, हैं? क्यों बोलण लाग रही इतनी? तू बताओगी के अक उसनै मेरी माँ किस तरह रखनी चाहिए, किस तरह नहीं? हैं? छोड़ दे बेटी। ना, क्यों छोड़ दे? छोड़ दे। चुपचाप बणा ले रोटी अर खा लिए, मेरी भी बणा दिए। अर थोड़ी देर में संजय आओगा, उसकी बणा के धर दिए, न्यू नहीं बेरा पाटणा चाहिए तेरे पे बणवाई है। ए तीन लोक का मालिक, मन्नै ठा ले। माँ, माँ। संजय। के बात सै? तबीयत ठीक है तेरी? हाँ, ठीक सै बेटा। फिर न्यू माथा पकड़े क्यों बैठी है? के बात होगी? बस भाई, सिर में दर्द किया था संजय। तो किमे गोली गाली ले ले, चा चू बनवा के पी ले, रोटी खा ले टाइम पे। खा लूंगी रोटी। कै बर कह रखी है माँ, तू अपना ध्यान तो राखती कोन्या, कति बालकां की ढाला रहवेगी। अरे फिर तबीयत खराब हो जा, फिर मेरे जी नै बिझ जावै है। अरे डट, तू डट माँ का लाडला। तो मैं तो डटे रहा हूँ पर माँ, फिर तू अपना ध्यान ना राख सकती के? अरे किमे दुख तकलीफ है तो तू मन्ने बता। मन्ने ध्यान राखण की के जरूरत सै? मेरे दो दो बहू आ री बावला, एक मेरे पां दाबै, एक मेरा सिर दाबै। अरे बे ताती ताती रोटी पो कै नै देई है। तो इब खाई हूँ मन्ने सृष्टि। माँ, बात में रोल तो नहीं है किमे? ना, ना, किमे बात में रोल कोनी बेटा। देख माँ, किमे बात हो तेरे मन में, किमे सेवा में काची रहती हो, किमे और बात हो ना माँ, देख मन्ने बता दिए, काल नै न्यू मत कहिए अक भाई देख फलाने के बालकां नै ना सेवा कोन्या करी बाबू के जाए पाछे माँ की। तू चिंता ना करे मेरा बेटा, दोनों बहू इसी सेवा करे हैं मेरी, इसी बहू तो सब तो गाम में भी कोनी आ री बेटा। ठीक सै माँ, ना आ री तो फिर तो न्यू है, बस जांगे। Our new कहा करें अक जिस घर में माँ बाप हंसे है ना, उड़े हमेशा ही भगवान का वास होया करे। अर म्हारी गेल्या भी कुछ इसा ए बन रही है पर माँ, तू सुखी है तो हम खुश हैं। तो मेरे बेटे की कितनी अच्छी सोच सै, भगवान तेरी उम्र लगावै भाई मेरी भी। वैसे माँ, म्हारे तो उम्र का के करना है, इतने तम बैठे हो, इतने मन्ने के थी चिंता। अर भगवान ज्यूकर रखेगा, माँ न्यू रह लेंगे, कोई दिक्कत कोन्या। बस तन्ने तकलीफ नहीं होनी चाहिए। मन्ने कोई तकलीफ कोनी मेरा बेटा, तै चिंता ही ना कर माँ की तो। सिर में दर्द है तो ले मैं चा बनवाऊं हूँ, अर गोली धरी होगी, गोली दे दूंगा। अर घणी दिक्कत हो तो चाल मेरी गेल्या डॉक्टर के। ना, मन्ने गोली ले लूंगी मैं, घर नै ए सै, अर तै चिंता ना करे, अर तू रोटी खा ले, बाहर तै आया सै भूखा होगा। चल फिर तू भी भीतर पंखे नीचे बैठ जिए। चल। आजा। हाय सविता, किमे घणा ही टाइम लगाया बाजार में, इसा के ल्याई है? ए, किमे ना ल्याई बेबे, दो सूट पसंद आ रहे थे कई दिन तै, वे लेके आई हूँ। अर बाजार में जाए पाछे टाइम तो लागे जा है, किमे चीज पसंद ना आती। बेबे, चीज तो घणी ए पसंद आ जा, कोई ले जा तो। मन्ने तो तेरा जेठ लेके ना जावे। अर तेरा देवर ले गया, वो कौन सा पहाड़ तोड़ आया? रो पीट के दो सूट दवा के ल्याया है, वे भी मेरे कुछ खास से पसंद ना आए। असल में जाती हाणा उसने बूढ़ी ने टोक तो दिए थे। दिवा तो ल्याया तन्ने, अर मन्ने कितने दिन हो गए कहंदे आणी, घर ते ल्याई थी वे सूट पहरण लाग रही हूँ, एक भी ना दुआ के ल्याया। अर तेरे ते पिछली गेड़ साड़ी दुआ के ल्याया था, मन्ने भतेरी पसंद आ रही है, कही भी थी, पर हर बार लड़ाई कर ले है। अर ऊपर ते इसकी माँ, इसने तो जमा खून पी रख्या है। तो इसे ने तो छाती भर रखी है। इब नू देख, सवेरे बाजार में जाऊं थे, जाण ते पहले कि चाल ले बेटा, ओड़ सा मुंह बना के इसी हो जागी, जणु इसते सूधा कोई है ही कोनी। अर ना तो के मतलब था जाती हाणा टोकण का, मैं तो सुणा। तेरे गैल अमित था ने, तने बेरा कोनी इनका आगे इसका मुंह बनाण की आदत है। अक ले इनका आगे बेचारा मुंह बना दूं, ये मेरे में रहेंगे। अर आज तो मेरे गैल इतनी लड़ी है, बस पूछे ना सविता, दिमाग खराब कर दिया जमा इसने। क्यों? और के, बोले रोटी ना बनाई मेरी। बता इब रोटी बना बना के इसका मुंह में टूक घाल दूं के जमा? इसका नू होई रहा, बनावे और मन्ने बैठ के खुआ दे बेड पे। ठीक है, तो या तो नुए चाहवे है, सुणा दे आच्छी। के घर में कोई था, मेरा जेठ था के? घर में कोई कोन था, जिद्दे तो आच्छी सोड़ सी भर दी और बढ़िया वाली सुणा दी। इब ना बोले या कई दिन। जब मैं हूँ है ना, तो मैं और सुणाऊँ इन्ने दो चार, जब बेरा लाग जा री ना। इसका तो वो ए काम है, लातां के भूत बातां ते ना मान्या करे। ठीक है सविता, और मेरा तो इसा जी करे है, इसने टाइम ते पहले गिट्टी में गूठा दे के टपा दूं। एक्शन। ठीक है तू, अर मैं तो नू सोचू हूँ, वो बूढ़ा मरया, उससे तो अच्छा या मर जाती तो ठीक था। वो तो सूधा था बेचारा, वो कुछ कहा तो ना करता। या ना मरे सविता, या दो चार लेके मरेगी, न्यू जाण की ना है। छोड़ दे ने, इसकी बात करण ते तो ना मेरा तो सर में दर्द और होण लाग गया। अर बाजार में जाके आए ना, तो पहला ही सर में दर्द हो रहा था, के आते तने इसका जिक्र छेड़ दिया। चल एक काम कर ले, आवाज लगा के चाय मंगवा ले अपणा खातर। इतनी भली ला ली तने, अक वा चाय बना के प्या देगी, आपे बनानी पड़ेगी। कोनी बनावे या के, इसके तो देवते भी बनावेंगे। इब तो रहण दे, तने बेरा है ना, दोनों भाई घर आए हैं, जो उन्हें नू भी बेरा लाग गया ना कि मेरी माँ तो काम की कह है, तो अपणे घेटी में गूठा दिए पावेंगे। ठीक है वैसे सविता, इबे दो चार दिन ये है ना, इतना आपां ने भी सूधा बनण का नाटक करना पड़ेगा और थोड़ा बहुत काम कर लिया कर, मैं भी कर लूंगी। ठीक है, मैं तो आराम करूँ थोड़ी देर जाके, कर ले इतने तू काम। मैं ही करी जाऊँ काम सारी हाण, तो मिट्ठे चोपड़े लाण की ना री। दो बार फोन कर लिया छोरे धोरे, आ जा दोनों चल जावां टाइम पे। क्या का लाग रहा देवर? राम राम भाभी। राम राम देवर, राम राम। ठीक सो? हाँ, ठीक ठाक। लाग तो के रहा था, वो भज्जू वाला छोरा आया था। हाँ। बोले म्हारे दो किल्ले बाहे हैं। अच्छा। उसकी बाट देखूं, आया कोनी। आ जाएगा। और बता, ठीक ठाक है? मैं तो ठीक सूं, तेरी बता, भाई के मरया, तू दिखणा ही छोड़ गई। के करूँ देवर, घर ते लिकड़ना जी ना करता। बहू इतनी सेवा करैं सैं, अक बस बूझै ना, न्यू कहूंगी ना माँ, घर तै बाहर ना जाइए, मेरा जी कोन लागै। भाभी, वा बात तो ठीक सै, बहू सेवा करै अच्छी बात सै, फिर बाहर आओगी, दोयां का मुंह दिखेगा, तो जी राजी हो जाया करै। मुंह तो दिखेगा, घणी ए कहूँ सूं, ए बेटी, मन्नै स्यात घड़ी हांड लेण दिया करो, न्यू कहेगी ना माँ, जी कोनी लागै, चली ना जाइए। अच्छा। न्यू लग ज्या सैं करण, के करूं? ठीक है भाभी। अच्छा। न्यू कहा सेवा भी ला उसकी यार करम आळा की। और करम सैं मेरे। हाँ। अच्छा देवर, मैं तो एक बात कहूँ थी। अच्छा देवर, मैं तो एक काम आई थी। किसी बात करै भाभी, काम? अर म्हारे तै बोल, के करणा है? मैं न्यू कहूँ थी, 10 एक रुपये गोज में पड़े हों तो दे ना। 200 रुपये? ओ, के सै, दवाई ले आऊंगी मैं, बेरा ना जरूरी सी रह सै। भाभी, 200 की तो कोई बात कोनी, ले सैं अर दे देंगे। फिर दोनों छोरे कमावैं अर 200 रुपये करणा कोनी। देवर, या बात कोनी, गलत ना सोचिए। ओ के सै, संजय नै तो कह दी अर तो मेरै याद ए कोनी रही। अर अमित था, वो बेरा कोनी किमे काम लाग रह्या था। फिर मैं उरै ना सोची, मखा थाम ए देख लिए, ले लियो, मखा उरै की उरै दवाई ले जाएंगी, घर ना जाणा पड़ेगा मन्नै उल्टा। भाभी, मन्नै 60 दिवाली खा ली अर तू मन्नै बतावै है, किमे घर में दिक्कत सै, तो तेरा देवर सूं, खुल के बता दे मेरे तै। किसी बात करै सै देवर तैं? तन्नै नहीं देणे तो टाळा कर दे। भाभी, तू उल्टी बात करै है, रुपये कोनी कहंदा। देख न्यू कह, देवर भाभी का सोचा होया करै, घर में किमे दिक्कत हो तो मैं के बेरा तेरी सहायता कर सकूं। बेटे मेरे राम लिछमन बरगे सैं, अर सीता बरगी बहू सै मेरै, अर मन्नै जरूरत कोनी क्यांए की भी। अर 200 रुपये देंदा हो तो दे दे देवर, अर नहीं मैं जां सूं घर तै ले आऊंगी। किसी बात करै भाभी, रुपये की बात सै, चाहे 200 हो, चाहे 500, रुपये दे दूंगा। तू उल्टा सोच गई, ना बतावै तो कोई बात कोनी, ले मैं ल्या दूं रुपये तो। इसी कोई बात ए कोनी देवर बताण की, जो बात बताऊं मैं लुकोंदी हो तेरे तै। चल ठीक है भाभी, आजा। मिते। हाँ भाई। सारी बात जायज है, अर सारे गाम में या बात सै अक भाई फलाणे के बाळकां का जो एक क्लास सै ना, अक वो दोनों तो ब्याह थे के बराबर के हो रहे हैं, पर आज भी इतणा एका गाम में एकाधे माणस का है, सगे भाइयां का ना। तो भाई साहब, टाइम इतणा माड़ा आ रहा है कि भाई नै भाई देख कर राजी कोन्या, हैं? भाई बेरा के है, पेट पाप बिना कदे भी न्यारे कोनी हो। एकला सानू बेरा होगा, इतना पेट पाप नहीं होगा मन में। बात तेरी जायज है, लेकिन एक बात और है मित, मन्नै खुद महसूस होवै है यार, अक ना माँ किमे बात लुको रही है अपणे तै। किसी बात करे यार, तू पागल हो रहा है के? माँ तो इसी सै, मन्नै तो कही थी, माँ आराम करया कर बैठ के नै, के तू तो झाड़ू उठा ले, कदे किमे ठा ले, निचली कोन बैठे। बोले, हाथ गोडे चले जाएंगे भाई, किमे कोनी टूट जाएंगे, किते पड़ जाएगी तिसळ के नै। मानना तो कोन किसे की। पता दो दो बहू है, अरे हमरे ही काम करण दे, क्या जरूरत है उसनै, क्यों काल पै री हुआ? भाई, समझा तो मन्नै भी ली। कौन समझ में आओ भाई, बूढ़े हाड सैं ये, अरे काम करया होड़ा है ना, खाया होड़ा है, डटे कोनी। तो इब न्यू अच्छा तो ना लागता ना, इब अपणे आगे माँ काम करती अपणे दिखे अर फिर हंस के टाल देगी, डाले अक जणू म्हारे किमे फील ना होती। हाँ। हैं? ये बात समझ उसकी तो। पर के कहा जा भाई, धमकाई जा है? अरे मैं कहा जागा ना, किमे समझाया जाएगा बस। अरे समझाई तो मानदी कोनी कती भी। माँ आखर ना अपणी यार, न्यू धमकाणा तो बणता भी कोन्या। मेरी बात सुण, तन्नै जीवन में काम आण आली बात बताऊंगा। अपणी तो माँ है या देवी बरगी, पर न्यू कही है बड्डे माणसां नै, माँ अर बाप चाहे कितना ए गलत करते हों, चाहे कितने ए गलत हों, लेकिन भाई साहब, औलाद का फर्ज नहीं बणता उन तो सजा देण का या उननै धमकाण का। तो फिर म्हारे माँ तो इसी किमे काम करदी भी कोनी, किते गलत सै न्यू बता दे, हैं? काम ए करे है घर का, म्हारी बातें तो कोन मानती, ये बात कोन मानती, अक माँ आराम कर लिया कर। काम का बसर तो मरी पड़ी रहे। मार ले यो काम भी कर लो, यो काम भी कर लो, छक लिया भाई, मत पी नौकर। इतना मत पिया कर तू। इब देख्या और दिन सी, ये नहीं है पड़ोस में परले के नै पछीत में, हाँ, के नाम, नाम नहीं जानता। रामफल हरगे। भाई साहब, दारू पी के अर अपणी माँ पै हाथ ठा दिया, अर बाबू बड़्या छुटाण तो धक्का मारया। हैं? नहीं, नहीं। अरे, मैंने को कीड़े पड़ेंगे इतने लम्बे लम्बे इनके। अरे, नई बात कोनी, रोज का काम है इनका, देख्या कर। तो फिर एक बात बता, या किते न किते संस्कारां में तो कमी रही होड़ है। संस्कारां में कमी कोनी मेरे भाई। तो? के बात, माँ बाप इतने अच्छे और बालक इतने न्याऊ। संगत का तो असर हो है। संगत का असर है, रही थी संगत में। संस्कार तो ठीक दे रखे हैं। जी संगत में रहोगा ना, उनको यार खरबूजा देखिए, खरबूजा रंग बदल्या करे। तू भी खींच के लिया कर थोड़ा सा सविता ने, अक माँ ने काम की ना कहा करूँ। भाई, मैं तो भतेरी कहूँ, अर सारां ने कहूँ मैं तो, किसे ने ना कहंदा भाई। भाभी ने भी कहूँ, अक माँ पे क्यों काम करण दिया करो, उसने भी कहूँ, तेरी बोड़िया ने। भाई, वे खुद ए न्यू कह, माँ ए ना मानदी, माँ ए ना मानदी। किसकी गलती बतावां, उन्हें के कह दें भाई, मार दें जी ते। ना, क्यां ने मारणी है भाई। अरे ओ हाँ, मेरे याद आई, वो मेरा ढब्बी है मोनू। हाँ। अरे भाई, उसका सिबिल खराब हो रहा है, वो न्यू बता कागज दे दिए, तेरे लिए गाड़ी कढ़ाऊंगा, दे दूं के? पागल हो रहा है के? क्यों? ये बहुत बड्डी गलती ना कर दिए, घणा काल पावैगा। आज तेरा यार दोस्त है, काल ने फिर वही भूंडा हो जाएगा, या बता दूं। ना दूं? नहीं। वो मुंह फुलावैगा फिर। फुलाण दे मुंह, मुंह फुला के रह लेगा, पाछे तू फुलावैगा। फिर नाट्या भी ना जा। न्यू कह दे भाई, मेरा तो सिबिल स्कोर खराब हो रहा है। अच्छा, राम राम। अरे अमित। क्यों हाथ पाड़ ले रहे? मैं राम राम बेटा, राम राम। अरे हाथ के मारूं था, इसका सीजन जा लिया ये, मैं इस पर मार के तेल पानी भीतर खड़ा कर देंगे। कर दे और क्या, जरा खामखां बाहर पड़्या तो खराब हो, ये पटे जाएं गले इसके। और तेरी बता। बस बढ़िया चाचा, हो रहा टाइम पास। ड्यूटी कित हो रही तेरी? ड्यूटी अपनी ठीक चल रही है। अच्छा, हाँ भाई, एक बात कहूँ, बुरा नहीं मानना तो। बुरा के मानना है चाचा, बताओ, बड्डे हो, किमे ज्ञान की बात बताओगे? भाई, ज्ञान की बात तो के है, न्यू बता, तेरे बाप ने 6 महीने हुए मरे ने, और तेरी माँ के करा माटी कर थमने? किसी बात करे चाचा, के बात होगी? भाई, के बताऊं तने, काल मेरे धोरै आई थी, 200 रुपये लेगी है। 200 रुपये लेगी है? हाँ। के बात है, के करे थी 200 रुपये का? बोली, बीमार हो, दवाई लाऊंगी। ना चाचा, इसी तो कोई बात कोनी, मजाक कर दी तेरे गेल। हम बूझण लाग रे, मखा किमे बात हो तो बता दे, म्हारा का बताई तो कोनी। ठीक है बेटा, मजाक वा कोनी करदी, मजाक थम करो उस गेली। तेरा बाप जिया करदा ने, पूरी कढ़ी राखी थी रुपये की वा। तो फिर चाचा, रुपया का इब कड़े तोड़ा है, रुपये तो इब भी भतेरी है। एक बार मुंह में तै काढ़ के देख माँ, कितने रुपये चाहिए, उतने बगा दियो मुंह का है। अरे क्यों घणा बोलण लाग रहा है? बोला चबर चबर, इसे रुपये होंदे तो क्यों आवे मेरे धोरै वा? ना चाचा, बात हजम कोनी। ना हजम होई ना तो जा घरां बूझ ले तेरी माँ तै। ठीक सै चाचा, घरां ए जाऊं। और उन बहुआं ने कहा कर माड़ी ही, वो सेवा पाणी कर दे उसकी। ठीक है चाचा, भतेरी सुना ली। भतेरी सुना दी, साची कह दी, उसे आंख मांगने दे दी। शर्म कोनी आवे, ले बहू वास्ते, उस बुढ़ी खराब माटी कर दी। ले, तेल पाणी कर दिया। माँ। हाँ बेटा। हम क्या तोड़ा रखा तने? ना भाई। तो फिर चाचा 200 रुपये लेके आई, के काम था? तेरे चाचा पै भाई ले लिया करूं मैं, के जुलम होगी, न्यू बता मन्ने, तेरे चाचा के दूसरा सै। तो फिर क्यों ले लिया करे, के काम था ऐसा? म्हारे तै ना बताई तने। बेटा, वो मेरे खांसी खुसी हो रही थी, मनी न जा रही थी, मखा दवाई ले चालू रखे। अरे तो जिद पीसे थे कोनी मेरे हाथ में। हम दुआ ले, हमारी या बात कहण ला रहा हूँ, मैं तेरे चाचा न्यारी देगा रुपये दवाई के। भाई, तो बात का बतंगड़ बना रख्या सै तन्ने तो। बतंगड़ मन्ने कोनी बनाया, बतंगड़ बना दिया चाचा ने। इतनी सुनाई, के कहूँ उससे भी? के जवाब दूं? भाई। शर्म आनी चाहिए माँ तने। घर में कहीं कमी हो तो माणस बाहर जावे। अरे उसकी अर मेरी किसने बांटी, न्यू बता, तेरे चाचा की अर मेरी तो। वो मेरा देवर, मैं उसकी भाभी, न्यू बता, हम तो सौ लेवा देई करां सही हिसाब किताब। भाई भाई की बांडी हो सै, वो तो हो गया चाचा। के बात होगी? बात क्या होती? चाचा 200 रुपये लेके आई दवाई खातर, बता। तो बेइज्जती कराण का ठेका तो माँ ने ठाए राख्या है। अर माँ, तन्ने क्यां में जरूरत होगी 200 रुपया की? बता, म्हारे घर में खाण ने दाणे कोनी के? न्यू कहा खांसी हो रही थी, दवाई लेके आई थी। हम दवाई कोनी दुआंदे इसने? किते कुछ कोनी हो रहा। एक बार जाके देखो, अलमारी भरी पड़ी है दवाइयां की। कितनी एक दवाई खाओगी बे? क्यों जात लेण लाग री माँ म्हारी तू? मैं कहूंगी तो फिर भूंडी लागूंगी, फिर नू भी कहोगे कि मेरी माँ ने नू कह है। ठीक सै बेटा, गलती होगी, इब पाछा ना ल्याऊं थारे सुधारी। ना, ना, आगे ल्यावे क्यां तै कोनी, इब फेर मांग ले ये कर्जा, तेरा के जी लागे बेइज्जती करवाए बिना? डट जाएगी, घणी ना बोले, चुपे कोनी होंदी। अरे माँ, के बात सै यार, क्यों जात तरवाई तने म्हारी? बता, कहीं कमी छोड़ राखी हो तो भी। इतनी सुनाई है गाल में, नीची न्याड़ करके आणा पड़ा, ऊंची न्याड़ कोनी मेरे पे। मानूं सूं बेटा, गलती होगी। अरे माँ, एक बताऊं, तेरी औलाद सां हम, किमे कहोगी ना वो ही करांगे, कमी छोड़ना क्या है? म्हारे तै बताओ, और दवाई पानी दुआनी है, किमे चीज चाहिए, कि वो घूम के आणा, किमे करना है, वो ही काम करा रे। ना, ठीक सै बेटा, ये आगे ख्यास करिए माँ। ठीक सै बेटा। सुणन ना मिले। ठीक सै बेटा। ना, के बात, घर में पार ना पड़ी के, जो बाहर और बेइज्जती करवाण लागी? बेटी, घणी खांसी आव थी उस दिन मन्ने। तो मरती तो कोनी तू, खांसी आव थी तो। अर चल 200 रुपये ले आई थी, तो सल्फास की गोली लियावै अर खा के मर जा, म्हारा और पीछा छूटे। रोज के तेरे इन ड्रामा तै दुखी हो लिए हम, काम धंधा तो तन्ने किमे करणा कोनी। सबेरे नू कही थी मशीन लगा ले, लगा ली? हाय, मेरे पै जिसा बणै सै उसा मैं करूँ सूं, न्यू बता। तेरे पे तो किसा ए ना बणता, तन्ने तो बस म्हारी छाती फूकणी है। बेरा ना कद मरेगी तू अर कद तेरे तै म्हारा पीछा छूटेगा। जाके कपड़े धो ले इब, ल्याऊं हूँ और पड़े होंगे तो मैले। सारा घर का धंधा फूकूं हूँ, कद्दे छोरे आगे नहीं बतांदी मैं, कद्दे बाहर के आगे नहीं बतांदी, फिर भी मेरी इसी खराब माटी कर राखी सै भगवान तन्ने। धोऊंगी लत्ते ले। के करे है? चा बनाऊं थी। चा बनाओ है। चा तो ठीक सै। तू मन्ने एक दो बात बता। के बात होगी? कौन सी बात? बाहर के आदमी अपने घर की किमे ज्यादा तारीफ करे हैं, कुछ बात तो ना है? तारीफ करें, इसमें तो अच्छी बात है, गलत के है? अरे तारीफ स्वाद लेने के चक्कर में करे हैं। स्वाद। लेकिन आज तक किसी की इतनी हिम्मत ना हुई थी कि म्हारे घर का कुछ जिकरा भी कर दे। किमे बात भी हुई होगी, न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो थम? काका जयप्रकाश धोरै माँ 200 रुपये ल्याई है, क्यों ल्याई है, रीजन पूछ ले। थारे धोरै पीसे कोन धरे के? तो मेरे तै तो माँ ने मांगे ही कोनी, और मांगदी तो मैं देती ना वे रुपये। तो फिर उसका दिमाग चल रहा है, अक वा घर नै छोड़ के और बाहर के माणसां पीसे मांगेगी, हैं? तो फिर या बात तुम अपनी माँ तै पूछो ना, मेरे सिर पे क्यों चढ़ण लाग रहे हो? माँ तै भी पूछूंगा, वो टाइम भी आओगा, ठीक सै, लेकिन पहले तू अपने भीतरले की बता दे, तेरे भीतरले में किमे और तो कोनी चल रहा है? ना, मेरे भीतरले में के चलेगा? लागै है मन्ने। अर तेरी आँख सब किमे बताण लाग रही है, घणी चापलूसी करण की जरूरत नहीं है। कह दे जो बात सै वा साची साची बता दे, ना फिर मैं अपने आली करूंगा। ना, मैं कुछ बोलती ना तो सिर पर चढ़े जाओगे के? के कर दिया मैंने इसा? मन्ने न्यू कोनी कही तन्ने किमे कर दिया, मैं बात पूछूं हूँ के चाल रहा है। तो मन्ने के बेरा के चाल रहा है? तो या बात थम माँ तै बूझो ना, माँ उस पै रुपये मांगण क्यों गई है? अर म्हारे पै के माँ रुपये ले जाती ना? के करे माँ इसा रुपयां का? जो मेरे मन में चल रही है ना, अर जै या बात साची पागी, अपना इल्जाम देख लिए के होगा, क्योंकि तमने इब ताईं मेरा प्यार प्यार देख्या है, मेरा शैतान आला रूप नहीं देख्या है। अर तन्ने अच्छी ढाला न्यू भी बेरा है अक मैं माँ खातर के कर सकूं। के कर सको हो? मैं ना करती के माँ खातर कुछ भी? क्यों लाग रहे हो इतनी आँख काढ के डराण मन्ने? तो प्यार की भाषा तेरे समझ में कोनी आती? हो के गया थारे, किसने भर दिए थम? अरे हो तो तेरे गया, तेरे भीतरले में कुछ है, तेरी जुबान पे कुछ है, मुंह फोड़ के कोन्या कहण लाग रही तू। कह दे जो साची बात सै वा बता दे। के है साची? मेरे समझ में ना रहे थम बात किस बारे में कर रहे हो। पर रही बात रुपया की, तो फिर माँ ल्याई है, मैं तो कोन ल्याई। देखो क्यूकर सोण लाग रही है घोड़े बेच के। के बात, घणी नींद आवै तन्ने? के बात बेटी? के बात, तन्ने नू ना दिखता, सारा काम पड़्या है घर का, अर तू आराम फरमाण लाग रही। आज मेरी आसंग कोनी बेटी। तेरी आसंग होवे कदे, मन्ने न्यू बता दे। हे, मेरे पां तै खड़्या ही कोनी होया जांदा सृष्टि, नहीं तो मैं करया करदी, थोड़ा तो और घणा तो जिसा बणदा उसा करया करदी मैं। घणा तो नहीं, थोड़ा ही करया है तन्ने हमेशा, घणा तो तेरे पे कदे बण्या ही कोनी। माड़ा काम दाब पड़दी है, मेरा बुखार चढ़ गया, मेरे सर में दर्द हो गया, मेरे पायां में सूजन आ गया। चाहवै के है? हाय, मैं के चाहूँ हूँ, इतनी मैं करया करदी, के जुल्म हो गए? आसंग नहीं सही तन्ने, थम ही कर लियो दो दिन। किते नहीं पाड़ तोड़्या तन्ने आज ताईं भी। के आग लाग गई इब इसके? न्यू कह आसंग कोनी, अर काम सारा पड़्या है। खाट पे क्यूकर जची बैठी? खड़ी हो, खड़ी हो, उतर इस खाट पे तन्ने। ए, ए, मेरे पाँव में दर्द सै। ए, ए, ए। के बात? घणा जचण आ रहा है के खाट पे? खड़ी होकर काम धंधा कर ले, अर नौकर ना लवा रखे तेरे बाप ने दो चार। इब एक सनी तारण लाग रही है। न्यू बता, के करके मानेगी? मर क्यों ना जाती तू, हैं? क्यों म्हारी छाती फूक रखी है तन्ने? या ना मरे, या सारयां ने मार के मरेगी। और ऊपर तै अपणे छोरयां ने सिखावेगी। नू देख, घर में के थोड़ी कसर रह रही थी, बाहर और बेइज्जती करे। कल मन्ने बाला की बहू मिली थी, ऊके आगे भी रंड रोणे रो के आई है या। बाहर रंड रोणे रो सके है या, उरे तो इसका जोर चालता कोनी। ना, जिनके आगे चुगली करती हांडे, उन्हें धोरे चली जा, वे दे देंगे तेरे टीकड़े। जा, इब तबीयत खराब है तो दवाई दुवा ले आऊंगी ना, मालिश कर देंगी तेरे पैरां की वे। खड़ी हो आड़े तै। खड़ी हो जल्दी। मैं तो किसे ने किमे नी कहंदी है। खड़ी हो। खड़ी हो ले। खड़ी हो जल्दी। ये कोनी उठा जा मेरे पे तै। इब ना उठा जा इस पे, ये तो मरेगी या। मर जा तू, म्हारा पीछा छूट जाएगा। कोनी मरे या, कै बारी बताऊं तन्ने, मरदी तो मरे जांदी इब तई। मेरा तो इसा जी करे है, बुला के एम्बुलेंस ने, अर इन्ने भेज दूं मेडिकल में, पड़ी रहेगी उड़े। किते वृद्धाश्रम में चली जा, म्हारा पीछा छूट जाएगा। ए, कोई ना उठे इसने, आपां ए उठ रहे हैं, फिर भी इसके नखरे खत्म ना होंदे। छाती भर के धर दी ना, बेरा नी कद मरेगी। इन्ने जहर की गोली ल्याके दे दे, म्हारा छूट जा पीछा। इसा ए किमे करना पड़ेगा। और जब 10 मिनट में खड़ी होकर जब तन्ने रोटी नहीं बनाई ना, तो नू देख लिए, पकड़ कर गेट तै बाहर कर देंगे। म्हारे लेखे फिर किते जाके मरिए, और फिर सिखा लिए तू तेरे छोरयां ने, लाग जा बेरा। खड़ी हो ले। रोटी रोटी कोनी, इब ते अगली ने झाड़ू भी नी काढ ली है। खड़ी हो ले। मेरे पै तो कोनी उठा जाता है। ले पकड़ झाड़ू, और खड़ी होकर सारे किते का झाड़ू लगा ले। कोना खड़ा हो जाता तेरे पैर। या पकोड़े तो ना लिकड़े, खड़ी हो ले। ए, मन्ने काढ लूंगी, मेरे पै तो कोनी उठा जांदा। हे राम। माँ। हाँ भाई। बोल ना, के मैं न्यू कहती बोले जरूरी बात करनी है, हम दोनों भाई बैठे तेरे मुंह तै कुछ शब्द सुणन खातर। भाई, मैं तो न्यू ए कहूँ हूँ बेटा, ये मेरा उरे रहणा ने जी कोन करता। माँ। किसी बात करे माँ, के हो गया अड़े? तो ना, खूब बढ़िया सेवा करे बहू मेरी, और मेरे बेटे राम लिछमन बरगे। तो माँ, फिर सारी चीजां की इतनी मौज सै, हैं? कोई दुख परेशानी कोनी, फिर तू इसी बात क्यों करण लाग रही कि रहण का जी कोनी करता? हैं? बस बेटा, भगवान थारो उम्र लगावे, लदियो बदियो थामी, खूब पलियो। माँ, देख, माड़ा कालजा मन्ना कर रखे तो देख, जो बात सै ना, वा बता दे। रोवे क्यों माँ, तू बात तो बता दे, क्या बात है? बस भाई, हूँ थारे धोरे तो जा सूं ना, जित मेरा जी बड़ा है। कित्ते कोनी जाणा माँ। क्यों जाओगी फिर तू? हम ना जाणते कित्ते भी। तेरे बेटे कोनी के हम, हैं? बेटे म्हारे तै किमे गलती होई है तो तू बता दे, अक बेटा थारे तै या गलती होई है। कोई गलती कोनी बेटा। तो माँ, हमने पाप ना दिखावे, कित छोड़ांगे तने, कित जागी तू? हम कोनी जाण दे, पर तेरे मामा के जा आऊं महीना 20 दिन। तू क्यों हो जाए मामा के साथ? मैं मामा ने बुला दूंगा। मैं घुमा ल्याऊं मामा के, तने मैं मिला ल्याऊं। मामा ने बुला देंगे अड़े। मामा आ जाएगा अड़े। मेरी बात सुन मेरा बेटा, उरे तेरा मामा एकला होगा, उरे तेरी मामी हर सै, मेरे भतीजे सै। माँ, मैं सारे तै मिल आऊंगी। राजी खुशी जा कित्ते, कोई दिक्कत कोनी, हम तन्ने खुद छोड़ के आवांगे, खुद लेण आवांगे, ठीक सै? तन्ने इस लायक बणा रखे हम, पढ़ा लिखा के, खुआ प्या के, अक भाई ना, इस मुकाम पे है आज, अक जो तू मुंह में तै चीज काढ़े, वा तेरे मुंह में तै काढ़ण तै पहले तेरे कदमां में ल्याके टेक दे। म्हारा बाप इतनी इज्जत छोड़ के जा रहा है माँ, अक माँ भरे गाम में को आंगली ठाणिया कोन्या। अर भाई रे। भाई, माँ बेरा नी क्यों माड़ा मन करे। मन्ने कोई काहली कोनी बेटा, बस मेरा न्यू ए जी उठ गया तेरे मामा खातर। म्हारे आगे झूठ ना बोले माँ, तेरी ए कोख तै जन्म ले रख्या है, इन नसां में भी तेरा ही खून सै, ये आंख्यां के आंसू साफ साफ बताण लाग रहे हैं। माँ कह दे के मैं बता दे, ना तेरे तै पहले हम चले जांगे और इसी जगह चले जांगे उल्टे। ना मेरा बेटा। तो तन्ने म्हारी कसम है माँ, बता। बेटा, मेरी बहू, मेरी। समझ गया। भाई, तू नहीं समझ तो मैं गया। 5 मिनट दे माँ, इब कैमरा चेक करके आ भाई। अमित, नहीं बेटा। जाण दे माँ। नहीं बेटा। म्हारा सा गलत कोनी हो सकता, पर माँ। तन्ने अपने मुंह तै कही भी कोन्या, अर हमने बेरा भी लाग गया। ना बेटा। माँ, तू चिंता ना करे, सब किमे ठीक होगा इब। बेटा, रुक जा। हेलो। यो मन्ने के करया? मन्ने बताणा नहीं था, मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। हेलो। राम राम जी। राम राम तो ठीक सै रिश्तेदार, एक काम कर। हाँ, बताओ। जितना जल्दी हो सके ना, उतना जल्दी आ जा भाई। के हो गया ऐसा, के बात होगी? बात का तन्ने आड़े आके बेरा लागेगा, ये फोन पर तो तन्ने के बताऊं। सब किमे ठीक ठाक तो? कुछ भी ठीक कोन्या, एक आधा माणस मर लेगा, तू जब आओगा के राजा। ले आऊं भी मैं। हाँ। इसी के बात होगी जब अचानक से? हो रही है, इसी ये बात हो रही है, आ जा। ठीक है, मैं आऊं। ठीक। ऐसा क्या हो गया भाई? अचानक से फोन आया तो कौन करता? जाना पड़ेगा। अच्छा जी। संजय, यो खड़े पां फोन करने का क्या हो गया? ऐसा क्या बात है? बात तो इतनी बड़ी हो गई, इस मारे इमरजेंसी में बुलाने पड़े। सृष्टि, के बात है? भाई, मन्ने तो अपना इन्हें हिम्मत कोनी बताने की। हमने तो बेरा ना भाई के बखेड़ा खड़्या कर रख्या है। चुपचाप खड़ी होके सुने जा बस। तो अमित, किमे बात भी होगी, बिना बात डांटण लाग रुक जा तो भाभी, बताण लाग रहा हूँ ना मैं। ला, या देख ले सीसीटीवी फुटेज। पेटा भर जा जब बता दी इनका के बात है। आए छोरी। सृष्टि, जमा धरती में गाड़ दिया तुम तो। अपने घर में कैमरे कद लाग गए? कैमरे तो ठीक सै, यो करण के लाग रहे हो तम? भाई, इसी कोई बात कोनी। ये झूठ बोल रहा है मेरी वीडियो। बात क्या कोनी, तम तो जमा जीना नरक बना रखे लुगाई का। भाई, हमने ऐसा कुछ ना करा। आए, करया भी कोनी। ये फोन में सरासर दिखना रही, तो झूठ ना बोला कम तै कम है। ये तो माथा में की ना फोड़ा है। तो वो काम में इसे करे है, क्या है काम का हाथ ना लाती, किमे कह लो, जो तेनू कहेगी, कदे मेरे पैर में दर्द हो रहा है, कदे मेरे हाथ में दर्द हो रहा है। और भाई, तो ये मेरे ऊपर हाथ उठाओ थी, जिद करे था हमने। छोरी चुप है, हाथ ठा सके है, माँ बाप सै, कोई गलती हो जाए तो बालक पर हाथ भी ठा दे और सुना भी दे, के छोटे बाबा की हो तू? अरे रिश्तेदार सुन ले, काम भी मेरी माँ करेगी, ये आराम तै सोवेंगी बस। क्या दे? हाथ पल्ला लाण जोगी होई बतो, बतेरा कमा लिया, सारी उम्र कमाई हो जाएगी यार। शर्म सै कि नहीं तेरा पल्ला है? थारे दोनों तै ना, हमने कदे भी कुछ कोनी मांग्या। जो चीज तमने मुंह में तै काढ़ी, हमने दोनों भाइयां ने टाइम तै पहले ल्या के देण की कोशिश करी है। हम बस यह बात चाहवै थे कि यो घर एक मंदिर है, अर इस मंदिर में जो मूर्ति बैठी है मेरी माँ, वो हमारे खातर भगवान है। और उस भगवान की आंख्यां में कदे आंसू ना आवे हमारी वजह तै। लेकिन तुम दोनों ने वो एक काम करया है। इतने पत्थर दिल की है रिश्तेदार मेरी माँ, अपने मुंह तै इतना कुछ होए पाछे भी कोनी बताई। शर्म आनी चाहिए छोरी। इतना दुख सह गई, कदे मुंह तै नहीं बताई कि मेरे गैल न्यू बन रही है। मन्ने इनकी हरकतां पे पहले शक था, एक दिन छुपके तो ये कैमरे लगवा दिए और फिर इन कैमरा में इनकी हरकत ये नोट होगी और फिर थारे धोरै फोन करया है। पर इब राखां कोन्या एक मिनट भी। एक काम कर, इनने ले अर लिकड़ जा। जो लुगाई म्हारे घर में रह के म्हारी नहीं हो सकी, मेरी माँ की नहीं हो सकी, के करेंगे? ना तो हमने ये लुगाई चाहिए और ना ये रिश्तेदारी चाहिए। रिश्तेदार, पकड़ इनका हाथ, अर तेरी बाहण ना जी, हम किस जाओगे? मैं मानू संजय, गलती हो रही है हमारा। कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, हमने मतलब ना है। संजय बेटा। बेटा। रुक जा एक बार। तेरा बाप जिया करता ने, इस देवता लुगाई पे कोई आंगली ठाणिया कोनी था। मन्ने जब बेरा पट्या, जब या मेरे धोरै उस दिन 200 रुपया खातर गई थी। अब मैंने बूझी, भाई बता दे, लेकिन इसने न्यू कही, ना देवर, मेरी बहुत सेवा कर रहे हैं, मेरे बेटे बहुत अच्छे हैं, या मेरा कभी नहीं फूटी, लेकिन मेरा दिल गवाही दे था, या दुखी है। माँ बाप के जा पाछे किसी चीज की उणी तो को राखी तामी। अर या परवरिश दी थी क्या मन्ने? जाके ओड़े ढूंढ नू जड़ियो तामी। अब तेरे सासू ससुरा का नू करियो। मारणा कौन सा मतलब सै? माँ बाप सै यो। माँ बाप का मार दिया, इसा भीत का मार दिया। भगवान सही है, इन्हें पूजो तो अच्छी। किमे गलती हो मेरी माँ, तो फालतू बोलती, बैठी बैठी कहते मुंह का थूक कोनी सूखता इस लुगाई का। अरे या तो भली है मौसी, या इतनी ओट की, बाकी तो हमने लक्षण ओटण वाले कर को रखे छोरी। भाई माफ कर दो जी, आगे तो हम इसा कुछ ना करा। माफी के लायक कोनी भाभी। ओट लिया जितना ओटना था, इब न्यू करो, जाओ इस घर ते। देवर, एक बार माफ कर दो। कित जावांगे हम? हमने बेरा कित जाओगे? रिश्तेदार। या बात पहले सोचनी थी। देख, हम इतने शरीफ थे, शरीफ थे, इसा ना हो म्हारे हाथ ते कुछ गलत हो जा, तू अपणी भाणा नै ले अर आड़े ते लिकड़ जा। ना, आप दो थप्पड़ मार लो, वो सहन हो जाएगा। हाथ जोड़, इस घर ते ना काढो हमने, हम कित जावांगे? इन दो थप्पड़ां में जो इस लुगाई की जो इज्जत गई, वो उल्टी ले देगी के तू? ले देगी छोरी? हम सब कुछ सही कर देंगे। हम माँ के पैरां में पड़ जाएंगे। माँ, म्हारे ते गलती हो गई। हम आज के बाद तन्ने कुछ ना कहवां। थारी गलती माफी के लायक तो सै कोनी। माँ, तू समझा ना थारे बेटा ने, माफ कर देंगे। बेटा, बस्या बसाया घर नहीं उजाड़्या करै, किम्मे बात कोनी। देख, मैं ठीक ठाक सूं, तेरी माँ दाव सै, मेरे किम्मे हो रहा है, न्यू बता मन्ने। ए माँ, इब तो मान जा कम ते कम। अरे तेरे पे इतना अत्याचार करण ला रही, अर फिर भी नू। किम्मे बात कोनी बेटा, मेरा किम्मे घट गया के? न्यू बता मेरा। कौन सी माटी की बन रही है रे? इतना कुछ सहने के बाद भी तू इन्हें न्यू कहे माफ कर दो और घर ना उजाड़ो। माँ, ना चाहिए ऐसा घर। मेरा बेटा, टाबर बुद्धि है इनमें भी। माटी कोनी, या माँ है, इसने बेरा है, अगर बहू चली गई ना, तो घर बर्बाद हो जाएगा। तो इसी बहू ना हम भी ना राखें चाचा। थारा दोनुआं कारण आज मेरी नैड़ शर्म तै झुक गई, किसे ने मुंह दिखाण जोगा कोनी मैं। के तो इनने कह दूं रिश्तेदारां ने। ना बेटा, कित्ते कोन जाण दूं मैं मेरी बहुआ ने, मेरी बेटी सही है। अच्छा, कोई बात कोनी, टाबर बुद्धि में गलती होगी इन पे, आगे तै कोन करै। माँ। जाणे अनजाणे में बहुत गलत करण लग रहे थे। माँ, माफ कर दिए हमने। माँ, तू भी फिर सांपां ने दूध प्याण लाग रही है, फिर डंक मारेंगी। बेटा, मेरे घर की लिछमी है ये, मैं क्यूकर जाण दूं, न्यू बता मन्ने। और मैं संजय तेरी बात तै सहमत हूँ, जिस आदमी ने कह लियो काम करे, तड़के नहीं करेगा, कुकर मान लियो मैं, बेशक मेरी बाण होए। भाई, हम अपनी गलती मांगण तो लाग रहे हैं, आज के बाद कोई शिकायत नहीं। शिकायत आओगी ना, तो माँ हम इन तै कोना कुछ भी कहवें, क्योंकि तन्ने कहण जोगे छोड़े कोना, लाश म्हारी उठेगी दोनों भाइयां की, ला ले ना छाती के। अरे बेटा, माफ कर दे हमने। एक बात मैं भी कहूँ हूँ, ये तुम मंदिर में जाओ हो, जोत बत्ती करो हो, किमी काम कोनी आवे। असली भगवान तो या है। सही कहण ला रहा मौसा, इनकी सेवा कर ल्यो। अरे मौसी, मैं तो तेरा भी बड़ा दिल मानूं, जो तन्ने इतना बड़ा फैसला लिया, तेरे गैल इतनी कहानी बन गई, तो घणे स्याणे घरां की तू भी, जो सारा सौदा आड़े के आड़े थाम लिया, बाकी थामण का था कोनी। कोई बात कोनी बेटा, गलती होगी, बालक सै, मेरी ये है ये। और मैं तो या ए कहूँ थारे ती, जे आगे इसी कोई गलती करो ना, तो न्यू सोच लियो, थारा भाई नहीं आओगा, थारा भाई थारा नाम का मर गया, ठीक सै?